अरे जल्दी आवा ना समधी, तुमन लकठा परोस वाले होके भारी देरी करत हव भाई। बड़ दिन म छट्ठी करत हस लोकराम अपन नाती के। अरे कइसे करबे गा, जानत तो हच आजकल के लइका मन ला, छट्ठी या बर्थडे ला संगे संग करबो कहिथे। ले का होगे, बने थे गा। अरे नइ लगे समधी तुमन ला बाजा उजा लगा लेती, मैं सब तैयारी कर डरे हंव, बस तुंहरे अगोरा हे, लेवा जल्दी आवा। एक ठा पान लगा दे गा, चमन चटनी 420। ओ लोकराम ह एक साल म अपन नाती के छट्ठी करत हे, पर बड़े नाती बर एक ठन बक्सा ल घलो नइ लगाए रहिस हे, अउ सुक्खा आलू भांटा म खवाए रहिस हे। ए दरी का निपोर करही? अरे वो कुछु करय, कुछु खवावय, तोला ओखर से का करना हे? ए ले पान ल धर। अरे कहाँ जात हस जलेश्वर, भारी जल्दी म लगत हस। अरे का जल्दी गा, ओ लोकराम घर छट्ठी हे, उहें जात हंव, चल ना तहूं ह। अरे नहीं, ले तैं जा। चल ना, खा के आबो। अरे ले न तैं जा, ओखर मोर नइ बने ना, अउ उठना बइठना घलो नइ हे। अरे चल ना भइया, ओतका झन म तोला कोने देखत रही। अरे नइ बने गा, ओखर घर म कभू खाए पिए नइ हंव, समझे कर ना, ओखर संग नइ बने, ले तैं जा। मैं वो लोकराम ला भारी चिलमार समझत रहेंव रे भाई, फेर ए दरी के छट्ठी ल ओ भारी उच्छल मंगल करत हे। अरे जउँहर दाढ़ी वाले बोकरा मारे हे या हूँच के। एकदम कोचकीच ले बइठे हन, थोकन घुस तो ओही कोती। कहाँ निपोर जगह हे? अरे हवय तो, घुच ना थोकन। ए ले आ। अरे तैं मोला काबर कोचकथस यार? तोला कोने कोचकत हे यार? कइसे, कइसे? तोर तो एखर संग खाना पीना नइ हे ना? अब बोकरा साग कहिस त आ गे। भारी जे छुट्टा हस ना, चल घुच ओती।